ayar kan halo bisa je to asko to ton te hin se de ne ta khan lete pra dale se la fra gole ki bahno ko je na purana school aron school pa dale balo jese je dikhai de ne na gas ko te to je ta lab jamla ho ko na ayar bisi del police di khan aro police na libe nan ha al pra dale se अब तो ऐसे तेल पे इलेक्शन करने आयर खान पे है ना से आज पॉडकास्ट को ऐसे पॉडकास्ट करो शुरू हो ऐसे आर्मी और आयर खान भी सब है ना से तब उनका देखा जैसे तरे जी ऑफिस पर पॉडकास्ट को ऐसे कुछ है लेकिन बोला बात तो इतने नहीं अंकल के लिए नहीं जैसे Opportunity jabal mon ne tore ite bogi na malo thake na tai garu kin jabo malo khan ka to lab to jamal hobo ka se holbi ite ku jamal ne de ami kan atu site askure de bi hop kora se de bi na no wa jakra to na ho ya khan be aina se de ku jamal ne ta kan be bar pa jala se de oi polen china no ho se te to lishin de na ভাল বাদ আছে 허간 거. 저서 거기. लाइन करना चला से करो तो ये डिस्ट्रिब्यूशन আছে আর এই তো দিবাশী কোর্ট খতম হবলৈ আছে দে ইলেকশন তো ক্লিন ইলেকশন আছে এটা বেশি ভালো আছে বেশি ভালো বদলে আছে ফৌজি খান भी ভালো আছে ये कोई टेंशन नहीं बेশি ভালো বদলে तो वर्ड फॉर আছে কইছে ও ইতো वर्ड फॉर আছে কইছে ভালো বদলে দেখান भी এটা তো ইয়ার খান भी নাই ভালো বদলে আছে দেখান भी ক্লিন ইলেকশন पदे जासे रे अपन खान के देखा जासे रे हेलो ये तो अस्को तो तंते आइने से दे तखन लेते पर धरे से कुन बा जे देना पुराना एलपी स्कूल और नतुन एलपी स्कूल पर धरे से इधर दिखाई दे ना जी तका खान बा है से पुलिस खान तो अस्को तो टाउन वर्ड फॉर से कुछ भाल बदला से देखन पे क्या भैया मो गए 6 वर्ड 6 तो वर्ड 6 है कुछ अरे हे का खोया 7 तेरे तो देखा बना पर ये दिखाई दे से किसका जुन जेते वार्ड 2 प्राधले से कुछ हामी खाने को कंप्लेन है पुलिस खान भी ऐसे हरे भी तखन पे कोरोना है नहीं ड्यूटी करने बहुत तखन पे आज किमान वीडियो बना बरो मन ये करो जामल रहना था कि ना पत हसे करे तो हसे इतु लगे हामी खान भी ना फ्री इलेक्शन ना ना करा बाला से तो प्राय को
অতজিৎ দেৱী আৰু অস্ত দেৱী ইটিপি একো ঝামেলা নাই আমি আচলতে আপোনালোকে ব্লগ এইটো ব্লগ বনাই কিনে আপোনালোকে দেখাবৰ কাৰণে বনাই আছোঁ দেই তো মৰম পৰা ছাবস্ক্ৰাইব কৰি দিবি স্কিপ নকৰা চাই দিবি দেই তো আয়াৰ খান ঢালি দিছে এনে অলপ লাফৰা হ'ব নেকি বাহন কৰি ৰাখিলে না নহয় ভাল হৈ যাইছে যেতিয়া স্কুটিটো অলপ ঝামেলা হ'ব কৈ কিনে আয়াৰ বেছি ঢালি দিছেতো আৰু পুলিচ না খালিবই না নহয় ভাল পৰা ঢালিছে আচ্ছা তো বাই আজি ইমানেই কৰিব আজিলৈ ভিডিঅ'টো চব কাভাৰ কৰি আপোনালোকে দেখাই দিছে এইটোৱে আছে দেই আৰু নেক্সট ব্লগতে লগ কৰোঁ দেই বাই